ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रेलवे के 41,000 करोड़ रुपया ले जादा के अवसंरचना परियोजना के करिन शुभारंभ। योजना म छत्तीसगढ़ के 21 ठिन रेलवे स्टेशन घलो शामिल। प्रदेश म पैरादान बर करे गे गाड़ी के व्यवस्था अउ गोबर खरीदी म कथित गड़बड़ी के जांच विधानसभा के समिति ह करही। अउ राष्ट्रसंत शिरोमणि आचार्य विद्यासागर महाराज ल काली दे गिस विनयांजलि। महाराज के नांव म पुरस्कार के संगे संग विद्यापीठ अउ आदर्श गौशाला बनाए के करे गिस घोषणा। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रेलवे के 41,000 करोड़ रुपया ले जादा के अवसंरचना परियोजना के शुभारंभ करिन। ओमन रेलवे के 2000 ले जादा परियोजना मन के आधारशिला रखिन। ए मौका म ओमन किहिन कि रेलवे क्षेत्र म ए बेरा अब्बड़ बदलाव आए हे अउ संगे संग रोजगार के मौका घलो खुल गे हे। पाछू 10 बछर म रेल बजट म कतकोन गुना बढ़ोतरी होए हे। प्रधानमंत्री ह किहिन कि रेल पटरी बिछाए के काम अब दोगुना हो गे हे। ओमन किहिन कि वंदे भारत अउ अमृत भारत रेलगाड़ी चले ले रेलवे ह पूरा बदल गे हे। कार्यक्रम के दौरान प्रधानमंत्री ह अमृत भारत स्टेशन योजना बर 553 रेलवे स्टेशन मन के बने ढंग ले विकास के आधारशिला राखिन। उहें, प्रधानमंत्री ह 2700 करोड़ रुपया के लागत ले प्रदेश के 21 रेलवे स्टेशन मन के पुनर्विकास अउ 83 ठिन ओवरब्रिज के संगे संग अंडरब्रिज बनाए के घलो वर्चुअल उद्घाटन अउ शिलान्यास करिन। ए मौका म रायपुर रेलवे स्टेशन म राखे गे कार्यक्रम म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन, उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ रायपुर सांसद सुनील सोनी घलो आए रिहिन। कार्यक्रम ल राज्यपाल के संगे संग उप मुख्यमंत्री अउ सांसद ह घलो संबोधित करिन। जानबा के मुताबिक, ए योजना म छत्तीसगढ़ के 21 ठिन रेलवे स्टेशन मन ल शामिल करे गे हे, जेमा कोरबा, रायगढ़, राजनांदगांव, सरोना, भाटापारा, डोंगरगढ़, भिलाई नगर, हथबंद, बिल्हा, बैकुंठपुर रोड, अंबिकापुर, उसलापुर, पेंड्रा रोड, जांजगीर नैला, चांपा, बाराद्वार, दल्लीराजहरा, भानुप्रतापपुर, निपनिया, मंदिर हसौद अउ भिलाई शामिल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राजधानी रायपुर म स्थित छत्तीसगढ़ के पहिली माइक्रोबायोलॉजी खाद्य परीक्षण प्रयोगशाला के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले शुभारंभ करिन। ए मौका म ओमन किहिन कि अइसने तेज गति ले काम चलही, त विकसित भारत के संकल्प ह पूरा हो जाही। कार्यक्रम म छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहिन कि राज्य सरकार ह प्रधानमंत्री के गारंटी ल पूरा करे बर संकल्प ले हे। त उहें, प्रधानमंत्री ह कोरबा म स्थित ईएसआईसी अस्पताल अउ कबीरधाम जिला के कवर्धा जिला म हमर lab integrated public health laboratory के घलो वर्चुअल लोकार्पण करिन। प्रदेश म पैरादान बर करे गे गाड़ी के व्यवस्था अउ गोबर खरीदी म गड़बड़ी के जांच विधानसभा के समिति ह करही। ए घोषणा आज विधानसभा म संसदीय कार्य मंत्री बृजमोहन अग्रवाल ह करिन। प्रश्नकाल म कुरूद विधायक अजय चंद्राकर ह करे गे पैरादान ऊपर सवाल उठइन। एखर लिखित जवाब म मंत्री बृजमोहन अग्रवाल ह बतइन कि गौठान समिति मन ल 95 लाख मीट्रिक टन ले जादा के पैरा दान म मिले रिहिस। एला गाड़ी म ले जाए के व्यवस्था बर स्थानीय भाव म करे गे रिहिस। पइसा के भुगतान गोधन न्याय योजना अउ मूलभूत के 14वां अउ 15वां वित्त मद ले करे गिस। इही बात ऊपर श्री चंद्राकर ह आपत्ति करिन अउ किहिन कि मूलभूत के 14वां अउ 15वां वित्त मद के पइसा ल परिवहन बर खर्चा नइ करे जा सकय। ओमन ए मामला के विधानसभा के समिति ले जांच कराए के मांग करिन। एखर बाद मंत्री ह जांच कराए जाए के घोषणा करिन। अइसने कोंडागांव विधायक लता उसेंडी ह गोबर खरीदी म गड़बड़ी के मामला उठइन, जेला मंत्री बृजमोहन अग्रवाल ह विधानसभा के प्रश्न संदर्भ समिति ले जांच कराए जाए के घोषणा करिन। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह घोषणा करे हे कि दवई सप्लाई के काम म लगे गाड़ी मन म जीपीएस लगाए जाही। एखर ले गाड़ी मन के निगरानी सोझे मंत्रालय ले करे जा सकही। आज विधानसभा म ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले विधायक बालेश्वर साहू ह दवई मन के वितरण व्यवस्था म गड़बड़ी के मामला उठइन। एखरे बाद स्वास्थ्य मंत्री ह घोषणा करिन कि स्वास्थ्य विभाग के वेयर हाउस म पदस्थ जम्मो प्रभारी अउ सहायक प्रबंधक मन ल ओखर मूल विभाग म भेजे जाही। ओमन किहिन कि कोनो प्रकार के गड़बड़ी बर्दाश्त नइ करे जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। महतारी वंदन योजना म पात्र हितग्राही मन के आखिरी सूची जारी कर दे गे हे। एखर प्रकाशन आंगनबाड़ी केंद्र अउ ग्राम पंचायत स्तर म करे जा चुके हे। महिला अउ बाल विकास विभाग के अधिकारी मन ह बताइन कि महतारी वंदन योजना के ऑनलाइन पोर्टल mahtarivandan.cgstate.gov.in link के माध्यम ले हितग्राही मन अपन रजिस्टर्ड मोबाइल नंबर या फेर आधार नंबर दर्ज करके करे गे अर्जी के कार्रवाई के बारे म जानबा ले सकथे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली बिलासपुर म नवा बने राशन कार्ड मन ल बांटे बर जिला स्तरीय अभियान के शुरुआत करिन। ए मौका म बिलासपुर शहर के संगे संग तखतपुर अउ बिल्हा विकासखंड के 50 ले जादा माईलोगिन हितग्राही मन ल नवा राशन कार्ड दे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत उप मुख्यमंत्री ह किहिन कि महतारी वंदन योजना के तहत माईलोगिन मन के खाता म पहिली किस्त के पइसा 8 मार्च के बैंक खाता म पहुंच जाही। राष्ट्रसंत शिरोमणि आचार्य विद्यासागर महाराज ल काली राजधानी रायपुर के शहीद स्मारक भवन म राखे गे कार्यक्रम म विलियांजलि दे गिस। ए मौका म संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह आचार्य विद्यासागर महाराज के नांव म पुरस्कार के स्थापना, विद्यापीठ अउ आदर्श गौशाला बनाए बर भुइयां दे के घोषणा करिन। कार्यक्रम म सांसद सुनील सोनी, विधायक राजेश मूणत अउ पुरंदर मिश्रा के संगे संग जम्मो समाज के प्रमुख मन ह घलो आचार्य विद्यासागर महाराज ल विनयांजलि दीन। सुकमा जिला म आज 8 लाख रुपया के इनामी माओवादी कमांडर नागेश उर्फ एर्रा ह पुलिस अधीक्षक किरण चौहान के आगू आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी ह पीएलजीए बटालियन के कंपनी नंबर 2 कमांडर रिहिस। एह 2010 म ताड़मेटला म होए माओवादी हमला म घलो शामिल रिहिन। ए घटना म 76 झिन जवान मन शहीद हो गे रिहिन। पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह मैनपाट म शिमला अउ मनाली जइसन माल रोड बनाए के घोषणा करे हे। काली मैनपाट महोत्सव के समापन समारोह ल संबोधित करत ओमन किहिन कि मैनपाट ह छत्तीसगढ़ के सबले सुग्घर जगह हरय। ओमन इहां अउ बढ़िया सुविधा देवाय बर 2 करोड़ रुपया दे के घोषणा करिन। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के तहत अनूपपुर न्यू कटनी जंक्शन सेक्शन के शहडोल स्टेशन म तीसर लाइन ल जोड़े बर प्री एनआई अउ एनआई के काम करे जाही, जेखर सेती कोनो-कोनो रेलगाड़ी के अवई-जवई प्रभावित होही। बिलासपुर ले जवइया बिलासपुर इंदौर नर्मदा एक्सप्रेस काली 27 फरवरी ले 10 मार्च तक रद्द रही। अइसने बिलासपुर ले जवइया बिलासपुर भोपाल एक्सप्रेस घलो काली ले 10 मार्च तक नइ चलय। आकाशवाणी केंद्र रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले भारत विकास डायरी कार्यक्रम म आज कांकेर संसदीय क्षेत्र के बारे म जानबा दे जाही। ए कड़ी के प्रसारण रतिहा 8 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संघरा प्रसारित करही। ए कार्यक्रम ल मीडियम वेव अउ एफएम दुनों चैनल म सुने जा सकथे। राजधानी रायपुर म पाछू रतिहा आपस म विवाद के चलत एक झिन युवक ह अपनेच भाई ऊपर गोली चला के हत्या कर दीन। ए मामला विधानसभा क्षेत्र के सफायर ग्रीन फेज 2 कॉलोनी के हरय। मिले जानबा के मुताबिक, पाछू रतिहा कारोबारी पीयूष अउ पराग जैन के बीच कोनो बात ल लेके गोठबात होगे। इही दौरान बड़े भाई ह अपन छोटे भाई ऊपर गोली चला दीन। घटना म पराग के मौकच म मौत होगे। हत्या के बाद पीयूष ह अपन महतारी ल घटना के जानबा दीन। पुलिस ल सूचना मिले के बाद आरोपी युवक ल गिरफ्तार करे के संगे संग जांच शुरू कर दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम ले रेलवे के 41,000 करोड़ रुपया ले जादा के अवसंरचना परियोजना के करिन शुभारंभ। योजना म छत्तीसगढ़ के 21 ठिन रेलवे स्टेशन घलो शामिल। प्रदेश म पैरादान बर करे गे गाड़ी के व्यवस्था अउ गोबर खरीदी म कथित गड़बड़ी के जांच विधानसभा के समिति ह करही। अउ राष्ट्र संत शिरोमणि आचार्य विद्यासागर महाराज ल काली दे गिस विनयांजलि। महाराज के नांव म पुरस्कार के संगे संग विद्यापीठ अउ आदर्श गौशाला बनाए के करे गिस घोषणा। इखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।